भोजपुरी के जाने माने एक्ट्रेस मॉडल त्रिशाकर मधु के एगो बहुत ही हॉट वीडियो वायरल हो रहा बा भाई लोग। जौन वीडियो के बारे में हम रउआ सबके बताएब। रउआ सब अगर भोजपुरी माटी के पसंद करता नहीं तो वीडियो को पूरा वाच करिए और साथ में हमारा चैनल के सब्सक्राइब करिए। हम बताई भाई लोग कि भोजपुरी के एगो बहुत ही अच्छा मॉडल रहे, लेकिन ये मॉडल के इतना घटिया वीडियो वायरल भइल बा भाई लोग कि जौना वीडियो से आज पूरा भोजपुरी इंडस्ट्री बदनाम बा। हम बताई भाई लोग कि त्रिशाकर मधु के एगो बहुत ही गंदा वीडियो वायरल हो रहा बा भाई लोग। जौना वीडियो के लिंक हम अपना वीडियो के डिस्क्रिप्शन में डाल देले बानी। रउआ सब ना देख ले बानी अभी तक वो वीडियो को, तो जाके देखिए, हमारा वीडियो के डिस्क्रिप्शन में लिंक बा। और हम बताई भाई लोग कि त्रिशाकर मधु बहुत बड़े बड़े स्टार जो काम भी कैलन, लेकिन ऐसा घटिया वीडियो बना के भाई लोग वो अपना नाम बहुत ही नीचा हद के लेके चल गलन। हम बताएब कि भोजपुरी के बर्बाद करे खातिर ऐसा काम कर रहे बारे त्रिशाकर मधु जी। हम बताई भाई लोग कि त्रिशाकर मधु जी के एगो बहुत ही गंदा हॉट वीडियो रहे, बहुत ही हॉट। जौना वीडियो के लिंक रउआ सब ना देख ले बानी तो जाइए, रउआ सब हमारा वीडियो के डिस्क्रिप्शन में लिंक बा, वहाँ से जरूर